हाय गाइज वेलकम बैक टू अनदर न्यू ब्लॉग। आज ब्लॉग रे आपण मन सहित एक न्यू फोन रो अनबॉक्सिंग वीडियो शेयर करी। आशा करुच्ची ब्लॉग टी आपण मन को भल लागिवो। यार एक्चुअल प्राइस आ ऑफर केते प्राइस पड़ला सेटा मध्ये शेयर करी, ऑनेस्ट रिव्यू मध्ये शेयर करी। ब्लॉग को लास्ट पर्यंत देखंतु, ब्लॉग बहुत ही इंटरेस्टिंग हबार अछि। तो चलन तो देरी न करी ब्लॉग को स्टार्ट करबा। लेट्स गेट स्टार्ट इट। तो एही टाइप रो पैकेजिंग रे आस्तिला, ऑलरेडी अनबॉक्स हेई सारी छी। मैं आपण मन को देखौची जस्ट ये टाइप रो। लिखाई Realme Narzo 20A। येलो टाइप रो बॉक्स आछि, येलो कवर सॉरी येलो बॉक्स। फ्लिपकार्ट रो ऑर्डर हितला फोन टा मैं भी अनबॉक्सिंग करके आपण मन को दिखाउछि। Realme Narzo 20A सबुठ भल लगिला ये फोन रो मते। बैटरी 5000 अच्छी जहाँ कि मते बहुत भल लगिला। आ कौन सब अच्छी जे आपण मानु कहूची 6.5 इंच रो HD डिस्प्ले जहाँ कि बहुत भल लगिला मते। आ फिंगरप्रिंट स्कैनर फेस अनलॉक बहुत फास्ट काम करूची। प्राइस अनुसार डिसेंट अच्छी। गोरिल्ला ग्लास 3 रो प्रोटेक्शन अच्छी। प्रोसेसर स्नैपड्रैगन 665। फोन रो बैक साइड रो इफेक्ट मते बहुत भल लगिला। वी शेप रो टेक्सचर अछि। म आगो को आपण मन को देखै भल से पाखरो। एटा होची यूजर गाइड। ए टाइप रो कलर जस्ट की शाइनिंग करछि, मस्त लागुछि। आपण मन को पाखरो भल से देखैबी। एपटे कैमरा अछि, एटा फिंगरप्रिंट लॉक, फेस लॉक मध्ये अछि। बहुत स्मूथली काम करछि। फोन रो बैक साइड टा पॉलीकार्बोनेट किंतु मेटल फिनिश अछि। देखले प्लास्टिक टाइप रो लागुनी, मेटल टाइप रो लागुछि जहाँ कि बहुत भल लागिला। आ वी शेप रो टेक्सचर अछि, इफेक्ट बहुत बढ़िया लागुछि। फोन रे ट्रिपल कैमरा सेट अछि। और फ्रंट रे 8 मेगापिक्सल सेल्फी कैमरा। फोटो ठीक ठाक आसुची। आपण मानन को ई फोन केमिति कोन लागिला मते कमेंट सेक्शन में लिखि जणेबे। आगो को बहुत सारा अनबॉक्सिंग वीडियो आपण मान के सहित शेयर करिवि। यदि सब्सक्राइब करनांती चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। देखंतु फोन शाइनिंग करछु बढ़िया से, इफेक्ट बहुत बढ़िया आसुची। एवं आपण मान को डिस्प्ले देखौची 6.5 इंच HD डिस्प्ले। डिस्प्ले बहुत भल अच्छी, बहुत स्मूथ काम करुच्ची। आ फिंगरप्रिंट स्कैनर फेस अनलॉक फास्ट काम करुच्ची, बहुत भल लगिला मते। एउची चार्जर एवं डाटा केबल 10 वाट रो चार्जर आसीथिला। एबे मु सेल्फी कैमरा रे सेल्फी नउतली, फोटो भल आसला, डिसेंट आसला। प्राइस अनुसार भल अच्छी। आ ई फोन रो प्राइस होची 8499, 8500 8500 रे फोन भल अच्छी। Realme Narzo 20A आपण चाहिले किनी परिबे। प्राइस अनुसार बहुत बढ़िया अच्छी। फोन रो एक्चुअल प्राइस 9500, ऑफर 8500 मिलला। तो ये फोन आपण मन को केमती कोन लागिला मते कमेंट सेक्शन में लिखि जणेबे। जदि वीडियो रे किछि भी भल लागे वीडियो को लाइक कर देबे एवं फ्रेंड मन के सहित शेयर कर देबे। चैनल को मते सब्सक्राइब कर देबे एमती मोर अपडेट्स पई। वीडियो को एठी एंड करछि। टिल देन टेक केयर एंड टाटा। थैंक्स फॉर वाचिंग, लव यू ऑल। चलो।